पर एकर आदत भी बता देथंव, एक ठो बुरा आदत का रहिस हे। तो इसने कंजूसी सहेली भी मिलना भी नहीं चाहिए, है ना? तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। तो संगवारी हो, आप मन ला आज स्पेशल पर्सन से मिलाने वाला हों, तो वो हरे, कौन हरे बतात हों आप मन ला। तो वो हरे मोर बचपन के संगवारी हरे, मोर सहेली हरे, जेकर से आज आप मन ला मिलाने वाला हों। तो मोर संगवारी से का गोठ बात करहूँ, कैसे गोठ बात करहूँ, अउ हमन ह इतना दिन के बाद में मिले हन, तो अउ का का गोठ बात होथे। चलो फिर आप मन हमर वीडियो में बने रहो, अउ मोर सहेली से भी आप मन ला चलो फिर मिलावत हूँ। तो संगवारी हो, मैं पहुँच गई हूँ अपन सहेली के घर में। देखथन का कर, ये देखो मोर सहेली। तो संगवारी हो, मैं आ गई हूँ अपन सहेली के घर, अपन सहेली से मिले के लिए। तो मैं ना अचानक से पहुँचे हूँ, तो एमन खाना खात रहिस हे, तो थोड़ा से हड़बड़ा गे, थोड़ा से हड़बड़ा गे रहिस हे करके मोला अचानक से देखिस हे मन हा, मोला पता नहीं रहिस हे कि मैं आ गई हूँ ऐसे करके, तो कौन आ गए एकदम अचानक से करके हड़बड़ा गे रहिस हे मन हा। तो ओकर कारण मोला खाना खान दे हूँ, ओकर बाद में फिर अभी आप मन से बात करे बर आए हों। तो ऐसे तो मोर बात करत करत लगभग आधा घंटा हो गया। कैसे रे? आधा घंटा ले ज्यादा हो गइस तइसे लागत हे। एकर आवाज तो को बैठ गई है, राजिम मेला घूम घुमा के आए, चक्कर वक्कर खा खुआ के आए हे ना, तेकर कने एकर आवाज भी बदल के मोटा निकलत हे। नहीं तो मोर सहेली का आवाज है ना, ऐसने नहीं है। तो अभी हमन ला आधा एक घंटा से ज्यादा हो गया ना रे बात करत करत। हाँ। तो बहुत दिन के बाद इसने सहेली से बात करबे ना, तो मतलब आधा घंटा भी ऐसे लगथे कि अभीचे गुजरिस, 1 मिनट होए ऐसे लगथे। और हमन इसने, मतलब मैं जब भी आथों ना, तब भी एकर से 1-2 घंटा इसने बात करके ही जाथों, पर ए मोर से मिले बर नी आए, इतना कंजूसी है एकर में, मतलब मोर याद एला आबे नहीं करे। कैसे रे? आथे वो। आथे वो बोलथे, अउ एको दिन फोन भी नहीं करे। चल तो मोर सहेली का करत होही, पास में हे तो पूछ लौं। बिजी रहथस कहीं नहीं लगा मैं। मैं बिजी रहथों, बिजी रहथे संगवारी हो, तब वो मिस कॉल जरूर जा सकथे, ताकि मैं फ्री होहूँ तो ओला मैं देख के मैं कॉल कर सकूँ। सही बोले ना, तब बोले हाँ, एकदम खिचड़ी ना होगे भाई, कॉल करे बर भी पैसा कमाए ल धर लिस, मतलब सहेली ला भुला गे तो कैसे हो? नहीं, नहीं भुला हूँ। का सब्जी खात रहे रे? मैं देखे भी नहीं हूँ। टमाटर चटनी। झो झो छत्तीसगढ़िया मा कैसे? टमाटर चटनी, ओमा नहीं, ओमा आलू भी डलाए रहिसे। देखो आवाज कितना सुरीला निकलत हे। एकर आवाज भी कितना सुरीला निकल, आवाज तको जैसे चटनी आलू वो संडा ले रहिसे वो। त एहा राजिम गे रहिस ना, राजिम मेला गे रहिस हे, त महूँ ल बोलिस हे, "चल, सहेली सहेली घूम के आबो," ऐसे करके। पर मैं ह नहीं गे रहे हूँ, काबर कि मोर इच्छा नहीं होत रहिस हे उतना जाए के राजिम मेला। अउ एहा राजिम मेला गिस हे, साथ में ना बोरसी गाँव तक गे हे, जहाँ पे एकर बड़े वाली दीदी हे, वो ससुराल गे हे, त वहीं पे एमन ह रात में रुकिस। कैसे रे? अउ कहीं नहीं हस का? नहीं बहनी, बहुत ही उतना है, राजिम मेला घूम डरे हूँ मैं। अउ ऐसे भी दिन पानी वानी भी गिरिस हे, कहत रहिस का? है नहीं? पानी गिरिस, थोड़ा सा गिरिस हे। हाँ। लेकिन तुमन जाते हो तो वो नहीं गिरतिस तइसे लागत। काबर? मैं कम यहाँ बादल हरों जो रोक के रखते हूँ, छाता वाता हरों। वो तो नहीं गिरतिस, सही में ते जातेस ना। मतलब मोटी हो गए तो मोला देख के रुक जातिस पानी, हाँ। अच्छा। तो चलो संगवारी हो, बाद में मिलथन, मोर सहेली से गोठ बात कर लेथन, ओकर बाद में फिर मिलथन, फिर घर भी जाहूँ, काबर कि मैं रात में मिले बर आहूँ ए टुरी से। दिन भर देखत रहे मोर से मिले बर आही, आही, आही करके, पर यहू सेंटर चले गे रहिसे, मतलब कि पढ़ाई के लिए कंप्यूटर सेंटर में, तेकरे कारण यहू नहीं मिल पाइस मोर से, यहू बिजी रहथे थोड़ा से, मजाक करत रहे हूँ कि मोर से मिलस नहीं करके, बिजी रहथे यहू ह। तो एकर से गोठ बात कर लेथन, अभी रात के लगभग 9 बजत हे और 9 बजे एकर से मिले बर मैं आहूँ यहाँ। हाँ ना, तो एकर से मिल लूँ, ओकर बाद फिर घर जाहूँ, ओकर बाद में फिर खाना खाहूँ। तो मोर सहेली के घर पास में हे, एदे मोर घर हे और जस्ट एकर सामने में एकर घर। कैसे रे? और बचपन के सहेली हरन भाई, अभी के भी सहेली नो हरन, नानचुन के एकदम साथ में खेले हन, सब खेले हन। कैसे रे? पहली क्लास से पढ़े हैं, नहीं, पहली पहली नहीं रे, PP1 से पढ़े हैं। PP1 से। आंगनबाड़ी से। हाँ, आंगनबाड़ी से ही बोले, आंगनबाड़ी से हमन पढ़े हैं। PP1 तो बहुत लंबा हो गया। आंगनबाड़ी जान, दलिया दे, खा के आन, अनार के आला पढ़न। ओकर बाद तहन PP1 में पढ़े ल गे हन। ओ पढ़ डरे तहन 8वीं तक हमन साथ में पढ़े हन। ओकर बाद में 8वीं तक तो पढ़ डरे रहे हन। तो फिर ये है ना दूसरा क्लास में चले गे रहिसे, मतलब कि ये चले गिस का रे? नहीं, 8वीं तक साथ में ही पढ़े हन और 9वीं तक भी पढ़े हन। एडवाणी स्कूल में पढ़े हन दोनों झन साथ में। फिर ए ह बोलथे कि मैं नहीं, मैं भिलाई में पढ़हूँ 10वीं क्लास में, ऐसे करके है नहीं, 10वीं में गए हस ना? 10वीं में गए। हाँ, तो 10वीं में चले गे भिलाई। तो तो फिर का हे ना, मैं हा अकेला हो गे रहे हूँ 10वीं में पढ़े के लिए, काबर कि एक झन अउ सहेली रहिस हे, मतलब कि हमन तो तीन झन सहेली रहेन, है नहीं रे? एक झन के नाम रेखा रहिस हे, अउ एक झन के नाम रीना, जो मैं हरों, अउ ये हरे तनुजा, है ना, मोर सहेली ह। तो हमन तीन झन रहे हन, तो तीनों मन एक साथ पढ़न। तो वो सहेली पाँचवीं से ही अलग हो गे रहिस हे, वो अपन गाँव में पढ़े चले गिस, तो वो मोर साथ में यही रहे, एकरे सनी खेलऊँ कूदऊँ मैं हा। तो फिर ए है ना, यहू अब नवीं में चले गे। अब मैं सोच में पड़ गेंव, मैं अकेला हो गेंव, भगवान, अब कैसे करूँ? मोर सहेली मन भी अब जावत जाथे एक एक झन करके, अब मैं कोन ला सहेली बनाऊँ? अब मैं हा ना एकदम खेले के लिए भी अकेला हो गे रहे हूँ, और पढ़ाई के लिए भी अकेला हो गे रहे हूँ, काबर कि यही से जो एकर से कॉपी भी मांगव, पर एकर आदत भी बता देथंव, एक ठो बुरा आदत का रहिस हे। मैं जैसे स्कूल नहीं जाते ना, तो दिन रे मैं कॉपी में लिखूँ, मैं नहीं देव रे, मैं तो नहीं लिखूँ, ते काबर नहीं गए स्कूल? अइसने करे टुरी ह, काबर कि ना मैं अधिकतर गाँव चले जाऊँ, मतलब कि खास कर तो तीजा म, तीजा में गाँव चले जाऊँ ना, तो ये मोर फुल फायदा उठाए मोर हे कि गाँव गे हस हम अकेला यहाँ घर में रहन, त वो अकेले स्कूल जान। अच्छा, अच्छा। ते गाँव घूम के आ। हाँ, देख लो संगवारी हो एला, अइसने सहेली हो तो अइसने, मतलब गाँव भले ते घूम, पर जब लिख के पढ़ के मैं लिखूँ, तो ओकर फायदा तोला नहीं उठान दो बोलत हे। काबर कि एकर मम्मी है ना, वो तीजा जात तो रहिस हे, पर ए मन ला नहीं लेगत रहिस हे। अब मोर मम्मी है ना, मोला लेके जाए। तो ए है ना, मैं जब स्कूल से मत आओ ना गाँव से, अब देना रे कॉपी कंप्लीट करूँ, मोर टीचर मन डांटही करके बोला ना, तो ये देत नहीं रहिस हे कॉपी, एकदम बोला, देना रे, देना। तब भो नहीं दे भाई, मोला स्कूल में मार खवइच ले, ओकर बाद में दे मोला। ऐसे टूरी रहिस हे। तो ओती नवीं तक हमन पढ़ डले रहेन, ओकर बाद में 10वीं में चले गे भिलाई पावर हाउस, भिलाई पावर हाउस कि भिलाई नगर? भिलाई नगर। भिलाई नगर चले गे रहिस हे, अपन मौसा मौसी के घर गे रहिस हे। तो वहाँ 9th और 10th, है ना? 9th, 10th ना? 12th पूरा। 12th पूरा करे रहिस हे? 10th से 12th। अच्छा, तो चार क्लास यहाँ अपन भिलाई नगर में पढ़िस हे। तब वो है ना, 10वीं पास करके आ गे रहिस हे, तेले बहुत जिद करे हूँ, "मत जाना रे, मत जा, मोर कोई सहेली नहीं है रे, इहे जी पढ़बो हमन दोनों झन रे," इसे करके। तब वो बहुत हरामी रहिस हे टुरी ह। मोला अपन वहाँ नवा सहेली तो अपन बना डरे रहिस, नया सहेली, तब पुराना सहेली के जरूरत नहीं रहिस एला। तब एहा चले गे रहिस हे अपन भिलाई नगर पढ़े के लिए। और गर्मी छुट्टी में आए, वो गर्मी छुट्टी में इतना कंजूसी से छुट्टी लेके आए कि यह आधा दिन यहाँ तीस का पचेड़ा, फिंगेश्वर, काय के गाँव है एकर, तिहाँ अपन गर्मी छुट्टी बितायल जातिस। जब मुश्किल से 2-3 दिन बर आतिस, त रानू से मिले बर आहों, इसे बोलतिस, तहाने मोला बुद्धू बनाए हे कि रानू से मिले बर आहों। होली में भी आतिस, तभो एक दिन के लिए आतिस। इसने कंजूसी कर करके से मोर से मिले बर आए हे। तो इसने कंजूसी सहेली भी मिलना भी नहीं चाहिए, है ना? थोड़ा साथ में भी रहना चाहिए भाई, तो फिर अच्छा लगता है सहेली से बात बात करे के लिए। और ये सहेली है तो ऐसे टाइप से रहिस हे ना, कॉपी कंप्लीट करे के लिए रे। और झगड़ा, झगड़ा तो हमन बहुत कम होन, कैसे रे? ज्यादा झगड़ा रेखा के साथ होन। ओकर सन होत रहे। ओकर सन होत रहे, ओकर सन तो फुल झगड़ा होन। ओ सहेली ऐसे रहिस हे कि ना, एक कन में थोड़ा से गुस्सा आ जाए, ऐसे टाइप से रहिस ओ सहेली हा। मतलब हमन जैसे कि हमन ला कुछ बोलतिस, "चल ना रे, ये खेलबो," इसे करके। नहीं खेलन बोल देन। तो हमन नहीं खेलन बोलन। तो गुस्सा आ जाए। वो ना सीधा गुस्सा आ जाए। और सीधा मुंह फुलो दे। नया साल मनाबो बोले, त हमन ला बोले, "तुमन ना रे 4 बजे ले उठो रे," इसे बोले। त हमन 4 बजे नहीं उठन इसे बोलन। ओमा मुंह फुलो दे, "तुमन ह इतना ज्यादा नींद रही हो, उठ नहीं सको," ऐसे करके बोले है नहीं रे। और जाके ओकर एक आदत रहिस भाई, गुस्सा होए तो होए, हमन नहीं उठन भी बोलन, तब वो जाके ना 3 बजे खटखटा देतिस दरवाजा ला और उठा देतिस, उंघा देतेन हमन ऐसे ऐसे करके नींद म ना, तब वो ह बोलतिस, "नहीं रे, चल, उठ न रे, उठ न रे।" ज्यादा ते पानी तको छींट देतिस मुंह मन में, काबर कि हमन चूना ला के लिखन रोड मन में हैप्पी न्यू ईयर कहिके ना, तो वही पानी ला हमन मन के आँख म छींट देतिस कि उठी ये मन हा, ऐसे करके, नहीं तो दौड़ाए बर लेगतिस, "जाओ एक राउंड तुमन दौड़ के आओ।" और वैसे लिए थोड़ा दादागिरी टाइप से रहिस हे, हमन पतली रहे वो समय ना रे, इधर नहीं कर रही हूँ, अभी इतना मोटी हो गई हूँ। ये मोटी हो गई, यहू मोटी रहिस हे तो मोला डबल हो गई रहिस, कैसे रे? अभी तो ऐसी मोटी हो गई रही। लेकिन अभी मैं पतली हो गई। अब तो बड़े बड़े बीमारी इनके दिखा तो सभी समझे पतली हो गई हूँ बोला था। अरे नहीं, ठीक मैं शादी हूँ तो ठीक नहीं हो जाए। तो संगवारी हो, सिन्हा परिवार में कोनो जानत हो ना तो एल बता दूँ, मोरे से संपर्क कर लूँ और एकर तक मैं पहुँचा दूँ आप मन ला। कोई लड़का होई तो बताहू, कितना पढ़ रहे हैं, ग्रेजुएशन हो चुके हैं अभी। ग्रेजुएशन हो चुके हैं। अउ कंप्यूटर के मतलब पढ़ाई कर ले हे, डीसीए कोर्स कर चुके हे और साथ में ओकर क्लास भी मतलब पढ़ाथे बच्चा मन ला। तो कोई भी अगर जानत हो ना तो बता दो, मैं सारी, मोर बहिनी ला सारी बोल दे रहे हो। बता दो, एकरो बर, एकरो बिहाव के फिर वीडियो देखे बर मिलही आप मन ला, है ना? एकर शादी मस्त से अच्छा से एंजॉय, बुलाबे नहीं रे, मैं पहली से आहूँ कि नहीं हूँ फिर। तो ते पहली लाबे तो बुलाए का जरूरत है? मैं पहले कार्ड वार्ड दे दी हूँ, मैं आहूँ करके बोल रहे हो एला। तो ऐसे ऐसे रहिस हे हमर मन के बचपन हा। अब बहुत ही ज़्यादा एंजॉय करे हन हमर मन के बचपन में। भले छोटे में तो इतना ही एंजॉय करे हन कि बहुत ज़्यादा, कि दाई ददा सबो हमन ला गारी खाए बर मिले कि तुमन बहुत ज़्यादा खेलथो। पढ़े लिखे में जीरो। पढ़े लिखे में जीरो। और एक बात अउ बता देथंव, जब हमन हा कम कम नंबर पान ना, त हमन एक दूसरे में डिसाइड कर, ते मत बताबे मोर घर में, मैं तोर घर में नहीं बताऊँ। हाँ, लेकिन पता चल जाए। लेकिन पता चल ही जाए, कार कि पेरेंट्स मीटिंग होवे ना, तेमा हमर मन के मम्मी पापा ला बुलावे। अउ हमन सोचन, हमर मन ना एक आदत रहिस, हमन पापा मन से हमन डरावन, यहू अपन पापा से डरे, अउ महू अपन पापा से डरे। त हमन ना मम्मी मन से फुसलाड़ रहेन हमन मम्मी ला, त मम्मी मन से हमन सिग्नेचर करवा लेन पेपर में अउ लेके जान स्कूल में। त टीचर मन पूछे, "आप लोग के मम्मी पापा कुछ नहीं बोलते?" सही में। और मैथ्स के पेपर में। मैथ्स में हमन जीरो पा रहे हन। और साइन करा के ले गए। साइन करा के ले गे हन। बुलाए भी रहिस ताने, बुलाए रहिस दादा। अउ छड़ी भी पड़े रहिस भाई, वैसने वहाँ हमर सर है ना, इतना ला छड़ी में नहीं मारे संगवारी हो, एकदम मोटा वाले डांडिया वाला छड़ी आथे ना, तेमा डांडिया वाला छड़ी में हमन ला पड़े, कैसे रे? कितना जोर जोर से मारे। एकदम जोर जोर से मारे बहिनी, बहुत लागे ओमा। लेकिन अब हमन होशियार हो गए, ओकर बाद होशियार हो गए रहे हन। हाँ, ओकर बाद होशियार पड़िस तन चेत चढ़ गे रहिस हमन मन के। ओकर बाद तन हमन वैसने दोबारा गलती नहीं करे हन, अच्छा से पढ़ाई करे हन। ओकर बाद हमन के परसेंटेज मन भी अच्छे, ओ परसेंटेज मन तो आते रहिस हे, मतलब कि हमन ना ये तो त्रैमासिक पेपर हरे, हाँ। ऐसे करके थोड़ा लो कर दे रहे ना हमन पढ़े के लिए। तो ओकर बाद तो रिजल्ट हमन सब हमन के अच्छा अच्छा ही आ गिस हे। पड़िस हे अउ घर में भी दिस हमन ला प्रसाद पानी, चेत चढ़ गे रहिस हमन के ना रे। त संगवारी हो, मोर सहेली कुछ बोलना चाही तो वो बोल सकथे, का बोलबे रे? का बोलूं, बताऊं? ले बोल, बोलना चाहत होबे त बिल्कुल बोल सकथे, बेफिक्र होके मोरो बारे में अगर कुछ बोलना चाहत होबे त। का बोलूं, मोर शादी में आ जाबे त इसने वीडियो बनाए बर कहात रहे। अच्छा, देखो, त मोर संगवारी ह बोलत हे कि मैं वीडियोग्राफर नहीं लगावंव मैं हा, तहीं आ जाबे, इतना छिचड़ीन हो जाही, मैं सोच नहीं सकंव, सही कहात हूँ, इतना पेमेंट पाथे तब वो कहाँ करही पैसा के पता नहीं। एक तो खाए पिए में कंजूसी कर करके हाड़ा लगत हे हाँ। जेमा ते वीडियो करबे नहीं, उही पैसा में एक ठन अउ अपन से, अपन पहिने बर नहीं लूँ साड़ी। अच्छा। त देखे, ऐसे एक ठो साड़ी नहीं लेवाए, मतलब कि एकर के एक मतलब हे कि अगर वीडियोग्राफर लगाहूँ तो वीडियो ह मोरेच कर रही, कैसे रे? त अउ ते ह ला बनाबे तब ले पूरा दुनिया में फैली, त प्रॉफिट कम हे, पूरा दुनिया में फैली त मोर शादी ल देखी। त मतलब एकर माइंड कुछ कंप्यूटर से चलत हे तैसे लगथे। अब भाई धीरे धीरे थोड़ा से ये हो जात हे डेवलपमेंट। अच्छा, अच्छा। अब वो कैसेट ला रख के का करबे? त तो लइका मन नहीं देखी रे, होही दे। त ते बनाए रहे, तेला नहीं देखी। मैं डिलीट कर दूँ। मैं डिलीट कर दूँ बाद में, ताकि करे। मैं सेव कर दे रहूँ। अच्छा, वो वीडियो सेविंग करके रखे रहे मतलब। तो हाँ, बहुत चालाक हे ये। तो संगवारी हो, हमर सहेली से मिलना जुलना तो हो गया हवय। त आज के हमर ब्लॉग वीडियो अतने तक रहिस हे। आज के हमर ब्लॉग वीडियो अगर आप मन ला पसंद आ गए होही मोर सहेली के साथ में, तो मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू और सब्सक्राइब घलो कर दू। देखो, मोर सहेली हा आज इतना प्यार से बोलत हे संगवारी हो, आप मन ला सब्सक्राइब करे बर, तो सब्सक्राइब भी कर दे रहू। तो संगवारी हो, फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, बाय बाय।